पंचभूते दिव्य गोचर। अबे नाचा का वरून जरा बलावली रे, परत रे। ए, तुम्हारे टेम को दिख रे, कती रे वो? उदित पॉइंट केला, 60 रुपये चालू भजनेना। धन्यवाद सर। मार भिया एक दारू पर गीत बोलो, त्याचं सांभळो। दारू पर गीत कसे? दारू पर कसोच? दूध छोड ताणी दारू पियो छो, कळा ताणी गारे गो। भजन पेपर जारोच नाही, कुण भजन जारोच पेपर नाही, आई जोडी। ए, कळगो, कळगो, तो कळगो। सांभळो गो, विचार करो, दूधेवाळो आताने, हर घर दूध छ, ओन पूछच कतरा पाणी घालो छी। दारू वही चापेंदार पाणी घाल घालून पिऊ, कोण पूछे ती माई पाणी कतरा घालू? ताकद छनी रे दूधे माई। अरे, अरे, ओ। दारू पिवाळे जिंदगी देखो। सेवालाल केवो, तार गोरमाटी जर ध्यान लीजिए, तुम्हारा माथे में चाहे सेवालाल केवो, थोडी मुद्दे तिधर दूर गया तो संसार, उधर नहीं यानी बिल्डिंग बन जाए आपकी। थोडी रो मुद्दे नहीं, ये दारूती दूर रो रे। अरे वाह। दारू पीऊ जर जिंदगी देखो तम, अरे बाबा, तांडरी मारे। तांडरी छोडन धाजावा। तांडरी छोडन धाजावा। कारण निकले जा। कारण भी संसार है। हाँ। आजी रे करी रे तोना। दारू, हा, बोलाव म्हणून गाडी नाही धाकावाचा प्रयत्न। ये जाईनी मजा, मजा आईनी। वाटून घरात चली गेली। अरे वा, ते कोण बोलेल देव कोणी ते भिया आपण। जसं संत सेवालाल केवो, वो घरात जायचा। गोरमाटी, हे समजले? ए, दारू आहे। दारू पीतो तो काही करत। सारी जीवे म्हणून शान रटाळे, घोडे पर बराबर मोर्चे के चालू। बेटी, बेटी, हा। अब आई देख। अति का कती तू? ए, मन छोडून तुझं देख किती काही। अब, हा। मार तांडरी आई कोणती चमकी चमक? तार मुठाडी आमेली। इथं तार मुठाडी। सीतार काही लागायचं? मार, मार, मार रस्ता मार। लागायची याडी, बाजू घरे। बाजू घरे, बडे। बागती मध्ये राहायचं, थोडा हॉटेल करतो। हे सर्व सामान गीत गाईन कचा। हे पतिव्रता बाई, दिया सात आहे, हसणी न काय कळिया। हसणी करतो तोंड पाणी करो। गमतार माई। पाणी तरस लागी तर बाटली पिरा पिरा पिला जाय। कोण काई मत को बा? काय करेन को बा? मोठार काय तारू? काय धर्मशाळा, काय केळू? ए, गप रे। बाबा। शिवानी, नंदनी, ब्राह्मणी, आर्या, बोल। कतेती आई छे? हो, हा। काका, हो, आपण हा फुफान दुसर छोरी वाया करा मांगता का? हा, हा, हा। मांडो। हा। असो फुफान तो चार पाच छोरी आपण दिने ते कम होते काका। चार पाच मत, ज्यादा दो, ज्यादा। पण ये मात्र फोटो ले लो। ये ले जाऊन दे, किन दे जाऊन तुझे। ये डगा मारे जाऊन डोकरे। सामान, ये का ले दो तेरे को? ये जल्दी करे पर हाथ दे। हनू उठ इसका। रिमे बेंडे मेली जो रिमे। काय बेंडे मेली का? रिमे बेंडे का नाव होते। पावर च पावर। एर माई कची येन कच माटी। अरे, एकी जणी ती कोनी। एक छोरी दिने जागे ना, हमार छोरी जणी जागे। हमार छोरी गोटवेन बेटी है। चला बड़ा पूछ। पवार। मान लिदो तो। राठोडे छोरी। तार नाही मळोच केलं कबर दार निकळत रे। पवारे पावर छनी रे। मजबूत पावर। एक एकच काढत होतो। ए। पण हमार चपाडे न चपडा लाग। पवारे नाणे एकच घर घरी शाने रो घर। आखरी घर छो। वो घरे ती लेणो देणो न करणो घरे ती हो। आणि शिव मंदिरा लोक रे। नांदेड भाई, गोऱ्या। पवार अगर एकच अगर शाने रो घर रे। अरे वा। केनी पूछा। हा। हमार आपण तांडे में एकलोच। तू एकलोच। तू खरं तर बावर होते। तम तो खरे रे। हा। पण कोण शाने तीच हम। हम शाने तीच, शाने। नायकीच हमाकन, आंडी हमाकन। ए, नायकी पहिला हमाकन ती रे, लाची खोसली देतो तो। धारकारी कशी आहे, धारकारी। हा, चार पाच अगदी जादा मारते। सामळ, ए, एवढी केवढी बडबड हात विना તમારો છોરા છે કે? फुकटा मारेवाळो म છું ની म। ए बाई रे मरे सरू, याई गई रे ठणी, जावा गे तारे रोई गई। ये सरूच केचू म भाईपणा, भाईपणा। ये जांगड़ जात के का केव म बाई? जांगड़ का केव? फुफी लागत ते माथे पर हात फेरे। मातो दुडो, मार फुफी रो। कान गळे राम। दादे काय वेळा चली दादे? हा, देतो नी बोलतो। सामळ रे, तू फुफीच के हात का फेरो? देख फुफी, मग तोने तकलीफ वेगी काई केतो, ये भी तकलीफ छ। ये भी तीन जागा नाराज है। एक लाख। ए, मग नवरोज करत कुण केलं? आता लोक कोण केलं? नवरोज काय बाबा? सामळो, राठोडेवाळेनी गुमचेरीनी छट्टा करू, छट्टा देखो। ये देखो, ये। काका, मुझे, मुझे। अबा, मार वाया वेळ काका, चार दिन वेगे। ए, थांब रे, ए, थांब। मुझे, मुझे इधर करने। हा, हमारी भाभी। इंग्लिश में हमारी भाभी काय है? समझ, समझ। इंग्लिश में हमारी भाभी काय है? हा, इंग्लिश में काय बात? I want to marry you. I want to marry you. येरो अर्थच काई छे? येरो अर्थ काई छे? I want to marry you. तो तू माती वाया करायची काय? ही आवडी खेळ होते। I want to म्हणजे मग इंग्लिश वाचोच करतो। अरे काका, मारी 18 तांडरी काका। हा, हा। पण 18 ती 18 पवारे आणि एक तीर चापले का वेळा का? तारकन काई छे? शनी मारकन काका, जंगी आणि भंगी वेते काका। आणि मुच्छ पर ताव होतो, मारा 18 तांडरी ताव होतो। हा। आज ये तांडरी कन गयो, मारी मोठी मुच्छ काका। आणि मुच्छ पर ताव दिनो तो मारा तांडरी ताव येते जा। अभी तावारो जगन संसार कुकरू काका मग। अजी सत्रे कन गयो, अजी आणि मुच्छ पर दिनो तो से ताव येतीच पडे लाग। एकी छिचापरे रे कोणती काही मुच्छ कडाले तो काका, वाटतं छिचापरे बाप। हा। ए। अरे आणि मुच्छ पर ताव दिनो तो ताव तुम्हारा तांडरी नु। हा, तांडरी। घणी मोठी आहे रे। तारी एकी तो वाया किलो चिकन। 18 करणार होतो तर का? आता एखादी रडी रकाड वही म्हणली तर मारले नव्हतो। अजी मग रडी रकाड। कामच काय तारो रडी रकाड। 12 लवडारो मन कोनी की सामळ। हा, केन की? 12 ज्योतिर्लिंग ते भगवानेर जीव, शंकरेर जीव, सारी संभोगेरो सामान वेतो। लटकाले। लटकाले हिंडरो तो, हुंदाळ जको, अष्ट वसुरी बाई खाडो घालरी ती। जना इनु रे मुंडा खुला ऊपर को जना, तारो से गमा जाय रे, एक रे जाय की हुंदाळे ती, एक रे वच, जना 12 लिंगे ते तो, बराड़ी 12 लवडारो होळा के। नाही, वनच करो, मग काय गलत करो, काय? हा, सारो छे, मग सीधा, सीधा केवो। ए, तार फुपीन गदावड़ी काय की त्राड़ी? ए, फुपी, हानु काय वात छे तारी? हा, सही वात छे काका। नाने ती मोटो वेगी तो याडी रे, बाप रे, तो रे, पण मा काय करे गंधावणी वराज। हमार थोडी कधी काय। हिजडा, ये हिजडा गादी ने केची चार पाच केर जण मेली छी तू। हा, हेम्या, खेम्या, बद्या, तू तो मेली छी। तारे तो। मार चली रे। तारे तो। अरे, पण हिजडा काय केची? तार में काय काय? हा, तो लोक देख रे हो तो, जना केरी हो तो काय खतम चाल। तोर हिजडा केर हात होता लावून छु। वा, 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 वा। काय समजी छी तू मन? अरे, आत्या घाले, हा। लाव छा। सामळेची ग? बाजारो तो वाटेन, भलाई काही तोरी टांगे देन घालाई काही। गलत सोचरे वाळ छी तू, गलत। मारी याडियो, सामळो याडियो। याडियो, याडियो, मीटिंग कम करो, याडियो। सामळो, ये भांडे कोनी हम, कोई टांगे चैने वाळी के मेरी ती जेल करे। चैने वाळो तार टांगे घालो तो, एना के ता तू केरी झरू का भांडरो छे। चैने वाळो बनायो तो। दिवस पगार महिना घरमा लेगो छु, आंग जाताड़ी जको, तू मन पूछेर गलत पूछरी छी, अब तारा जीवनेर माई जको, म इंद्रेनी, ब्रह्मेर विषय कतरी कतरी पूछेर ती तू मन पूछी कोनी, ये काय की विधान तयार करना की ना सप्त पाताळ, 21 स्वर्ग बनाए छु, 21 स्वर्ग में 21 लिंग, अन वो ऊपर 21 दिवो लगा दिलो। ज्योति स्वर्ग में ज्योति लिंग छा, स्वर्ग में अमृत लिंग छा, विमल स्वर्ग में विमल लिंग छा, व्याघ्र स्वर्ग में अनिल लिंग छा। प्रकाश स्वर्ग में प्रकाशित लिंग छा, सदोदय स्वर्ग में साक्षात लिंग छा, स्थिर स्वर्ग में प्रत्यय लिंग छा, दिव्य स्वर्ग में निर्मल लिंग छा, निर्मल स्वर्ग में निष्कलंक लिंग छा, सहज स्वर्ग में सहज लिंग छा, सिद्ध स्वर्ग में सिद्ध लिंग छा, नाद स्वर्ग में नाद लिंग छा, एकांत स्वर्ग में एकांत लिंग छा, अनंत स्वर्ग में अप्रीत लिंग छा, सच्चिदानंद स्वर्ग में शिव लिंग छा, मग सहज लिंग छा। एक कोटी निर्मल तीर्थ। मार फुफी कन गई थी तो मालूम छ? हा। काका, ए मच्छिंदर, म छू तो तार घर असन छ। शाबाश। म छू तो तार कपडा असन छ। हा। असी फुफी छ। कशी? असी। वो हसन लगा मिलता है। काय केची काय कधी काय वाते पडतो। एका हातो मार पक्का फुफा कुठे। सामान हसन रकाडीस। हा। पण वो साबू लान देरो, सोडा लान देरो। लान देरो, चिमट लान देरो। गरज छे नाही। पण हसन रकाडीस कधी भाऊ। हे, सारी खर्चा को पाडू चुनी रे। ये लान पूछू, ये हटा के करो तो काई करायची? काका। शॅम्पू लान दिना होते, जामणे ती मातो धरीच गेले। हा, पेपर मध्ये पेर होता। काय करणार? जामणे ती मातो धरीच गेले। जामणेती पहिलारी मारी याडी नाळी वेती। कशी वेती? पहिला जामणेती धवळी नाळी वेती रे। हा। अबेरी बिगडगीच। काई केरीच? ये घणी केरीच। हा। देख कलागो। हा। मन जल्दी उठ तो उठेवाळ छेनी। शाबास। म फॅसले तांडरी छु। अरे वा। मन दसे एक सोय। हा। काई वळख काई छेई कलागो। आज कलागो। मन कलागो कुमकुम भाग्या देख कलागो। हा। ये माई येडी येडी दे कुमकुम भाग्या देख। आवो एकेर नाम, एक तांडरी नाम नुको रोली कस। आणि एकेर नाम कुमकुम भाग्या, एकेर नाम सिमरन कस। आणि काल गेतो याडी बाजू घरे माई नळे पर तांडरी कपडा धोरी माटे। ये लट्टा पकड़ मारे। नळे पर कपडा धोरी ने लट्टा पकड़ मारी। का मारी तो है क्यों? या कलागो गोपी घरे मर जावा तो केरीच कलागो। वो कुणस गोपी घरेवाळे मारेवाळ छी तू? ए, घरे ताणी मारा ताणी रामेर वाळ देखेवाळ पूछड़ी। शाबास। अरे सारू। हा। जरा भजन वेळ न लेणो। काय त्रास होता माया? एक पाणी पुरी करो ते क्या मारो? रोडे पर चलाओ। सांभळ, हनू छेनी। मारे पाणीना ऊपरेती पडाव काई। नया सांभळ, नया। हा, नया, नया बोल। जून छेनी, सांभळ रे। हा, नया, नया कर, नया, नया कर। अरे, हमारा राठोड छोरा काय गाणे का हम। ए, सांभळ, पहले बात पूछो, ये गुड़ी पर। हा। महाराज की।